पंडित जी का जो हिसाब विचार जो था ना, वो ऐसा तरीका था उनके धोरै, ऐसे ढंग से कविता बनाई कि असत का प्रयोग ना हो, सत का ही प्रयोग करे। तो आड़े पूर्णमल जब मौसी के दर्शन करके आता है ना, और वह मौसी की नीत खराब हो जाती है, लेकिन पूर्णमल उसकी बात ना मानता, छुड़ा के आ जाता है, तो राजा को सिखा देती है। और राजा फिर, राजा कहता है, भाई, करके दया छोड़ द्यूं सुत नै, देखे यो भी ते चाला सै, अर तरिया बिना जती की परीक्षा कौन करण आला है? पंडित जी की वो बातें सैं जो समझ में आ जाए ना, तो बहुत ही कठिन, बड़ी सुलभ बात। माँ कह के सेवा करते का कौन किसका सिर काटे, अर कह राणी बेइज्जती कर गया, मेरी स्यामी नाटे। पर तरिया और द्रव देख के कोई बिरला ए दिल डाटे। भाई, परखे बिना खरे खोटे का किसने बेरा पाटे। बिन ताली ना पता लागता, यो किस ढंग का ताला सै, अर तरिया बिना जती की परीक्षा कौन करण आला। पंडित जी की वह बातें हैं कि मनोरंजन तो मनोरंजन सै, पर समझण की बातें निराली। भौरे बीच संभाल्या करते जितने लोग लुगाई, और विद्यावान और जती बता के कर दी सहम सपाई। सौ सौ बरियां न्योगी आए, लेके ब्याह और सगाई। और कोड करी जब डूबण लाग गया, देखे मौसी बहू बनाई। भाई, यो बुगला भगत आस की करता, पर शादी का टाला सै। तरिया बिना जती की परीक्षा कौन करण आला। फिर तीसरी कली में पंडित जी ने बताया, सुखदेव मुनि का उदाहरण दे। था सुखदेव व्यास का बेटा, जनक के घरां गया था। सेवा में 10-20 नार थी, फंदे में नहीं फया था। पलंग गलीचे पास स्त्री, फिर भी जती रह्या था, फिर भी जती रह्या था। और जनक का आगे, 6 महीने पाछे जनक का आगे योगी पुरुष कह्या था। सब ने कह दिया, ठीक है साधन, मैं यो खुद देख्या भाळ्या सै, और तरिया बिना जती की परीक्षा कौन करण आला सै। चोरी जारी बदमाशी करे, कुल का नाश करा दे। भाई, इसे पूत ने तो अपनी स्यामी चौड़े शीश धरा दे। और विद्यावान और गुणी बता के झूठा साधुपणा, झूठ बोल के अपने आप ने साधुपणा जता दे। और जती पुरुष तो वो हो सै भाई, जिसने बीर सरा दे। कह लक्ष्मी चंद मुश्किल ते मिलता, जो समदर्शी पाला सै, और तरिया बिना जती की परीक्षा कौन। देख, आड़े समदर्शी पाले ने सब तो जानते नहीं कि समदर्शी पाला ऊँ ना कहा पंडित जी ने, यानी आखिरी स्टेज की बात कह दी, जो इस भक्ति में आखिरी स्टेज है। कह लक्ष्मी चंद मुश्किल ते मिलता, जो समदर्शी पाला सै। समदर्शी यानी समान दृष्टि, बीर मर्द का भाव नहीं, जिसके मर्द में बीर ने मर्द का भाव नहीं हो, पुरुष स्त्री एक भाव करे जब एक आत्मा दर्ज है, वो बात है। आखिरी स्टेज, भेदभाव, भेद बुद्धि ना रहे। पंडित जी की बड़ी विलक्षण बात है।